जय झूलेलाल, मां मोहित सतपाल तव्हां सभिनी जो स्वागत तो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेज़ी तारीख़ 19 जनवरी 2024, जुमे जो ॾींहुं, हिंदू महीनो पौष मास शुक्ल पक्ष जी 9वीं तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अगरि स्थान परिवर्तन करणो हुजे त अॼु जो ॾींहुं तमामु लाभदायक थींदो। अॼु स्वास्थ्य भी हुननि जो ठीकु रहंदो, धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे हिसाब किताब में तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत पवंदी। कोई भी वॾो इन्वेस्टमेंट अॼु अवॉइड कंदा त बहितर रहंदो, न त धन हानि थियण जी आशंका आहे। स्वास्थ्य हुननि जो ठीकु रहंदो, ॾींहुं भी तव्हांजो सुख सां ई गुज़रंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे शत्रुअनि ते विजय जी प्राप्ति थींदी। कार्यस्थल ते भी पद उन्नति, कैरियर ग्रोथ, व्यापार में वाधारो थियण जी संभावना आहे। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं भी सुख सां गुज़रंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु डप या घबराहट महसूस थियण जी आशंका आहे, पर हुननि खे पंहिंजी एनर्जी तमामु सुठी तरह मेंटेन करे रखणी आहे। थी सघे त मेडिटेशन करण या योगा करण तव्हांजे लाइ अॼु लाभदायक थींदो। कार्यस्थल ते तव्हांखे धन जी प्राप्ति थी सघे। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु पंहिंजे वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ॾींहुं हलाइणो आहे, न त कंहिंसां वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे। कार्यस्थल ते तव्हांखे धन प्राप्ति जा योग बीठल आहिनि। तव्हांजो स्वास्थ्य अॼु साधारण ई रहंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो, बीमारियुनि जो नाश थींदो। कार्यस्थल ते भी तव्हांखे पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉइज जो साथ मिलंदो। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि, त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु कोई अटकियल कम पूरो थियण जी संभावना आहे। परिवार में माहौल तमामु सुठो मिलंदो। कार्यस्थल ते भी धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। मन खुश रहंदो, तॾहिं सुख सां गुज़रंदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु कोई अकस्मात घटना जो सामनो थियण जी आशंका आहे, त घर मां निकरण खां पहिरियों भगवान शिव जो मृत्युंजय मंत्र जो जाप करे निकरंदा त बहितर रहंदो। कार्यस्थल ते तव्हांखे धन प्राप्ति थी सघे। तव्हांजो स्वास्थ्य अॼु सुठो ई रहंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य ते तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत पवंदी। थोड़ी ही लापरवाही सां कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। अॼु तव्हांखे कार्यस्थल ते धन जी प्राप्ति थी सघे। हनुमान जी जी उपासना करण अॼु तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। मकर राशि। मकर राशि वारनि जो अॼु कोई वॾो कार्य सिद्ध थियण जी संभावना आहे। अटकियल कोई कम भी पूरो थी तो सघे। अॼु स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो, मन खुश रहंदो। कार्यस्थल ते भी तव्हांखे धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे दोस्तनि मां या रिश्तेदारनि मां काई ना काई ख़ुशख़बरी मिलण जी संभावना आहे। अॼु हुननि जो मन तमामु खुश रहंदो। कार्यस्थल ते भी धन प्राप्ति थी सघे। स्वास्थ्य सुठो रहंदो, तॾहिं तमामु सुख सां गुज़रंदो। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते हिसाब किताब में ऐं ख़र्चनि ते तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत पवंदी, न त अधिक धन ख़र्च थियण जा योग बीठल आहिनि। अॼु तव्हांखे मां लक्ष्मी जी उपासना लाभदायक थींदी। कार्यस्थल ते तव्हांजो ॾींहुं साधारण रहंदो। तव्हांजो स्वास्थ्य अॼु सुठो ई रहंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। अॼु जे एपिसोड में ॿुधाईंदासीं कि कुंभ राशि वारनि खे कहिड़ो मंत्र जाप करण सां हुननि खे सुख संपदा जी प्राप्ति थींदी।
धन प्राप्ति थींदी, जय ऐं यश कीर्ति प्राप्त थींदी ऐं रोग भी जेके हूंदा उहे दूर थी वेंदा। त कुंभ राशि वारनि जे लाइ जेको मंत्र आहे उहो आहे ओम श्री उपेंद्राय अच्युताय नमः। वरी तो ॿुधायां, ओम श्री उपेंद्राय अच्युताय नमः। त कुंभ राशि वारनि खे इहो यादि रखिणो आहे कि घटि में घटि 10 दफ़ा या 12 दफ़ा पंहिंजे घर में सुबुह जो सनानु करे इहो मंदिर जे अॻियां इहो जाप करण सां धन जी प्राप्ति थींदी, रोग दूर थी वेंदा, यश कीर्ति ऐं लाभ तव्हांखे हमेशा प्राप्ति थींदी। अचो त ॾिसूं छा अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे पुनीत जी जो, जेके नवी मुंबई महाराष्ट्र जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि जे शादीअ जे कम में जाम अटकलियूं थियूं अचनि। त पुनीत जी, तव्हांजे कुंडली जे हिसाब सां मार्च खां पोइ तव्हांजे शादीअ जा सुठा योग बीठल आहिनि। तेसि ताईं तव्हां प्रयास जारी रखो। थी सघे त गणपति आराधना नित्य कंदा अचो। भगवान गणेश जी नित्य आराधना करण सां सभु विघ्न दूर थी वेंदा ऐं जल्द सां जल्द तव्हांजा कार्य सिद्ध थी वेंदा। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज़ या सवाल हुजनि, तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।